पाँच गाँठी हरदी में 5 गो सोपारी, 5 गो पतैया लिहली पानन के, हे सगुनमा भइल राम जी के आवन के, हे सगुनमा भइल राम जी के। पहिला सगुनमा हम गणेश जी के भेजली, पहिला सगुनमा हम गणेश जी के भेजली, संगमा में लक्ष्मी जी के आवन के, हे सगुनमा भइल राम जी के आवन के, हे सगुनमा भइल राम जी के। दूसरा सगुनमा महादेव जी के भेजली, दूसरा सगुनमा महादेव जी के भेजली, संगमा में गौरा जी के आवन के, हे सगुनमा भइल राम जी के आवन के, हे सगुनमा भइल राम जी के। तीसरा सगुनमा लालचन भैया के भेजली, तीसरा सगुनमा लालचन भैया के भेजली, संगमा में 7 बहिना आवन के, हे सगुनमा भइल राम जी के आवन के, हे सगुनमा भइल राम जी के। 5 गाँठी हरदी में 5 गो सोपारी,